ईगल के आसमान राजा हिसेबे जाना जाए। आर तार दृष्टि शक्ति आर ओड़ार स्पीड एतटाई तेज जे कि जेकोनो शिकारी जीव तार थेके बाचते पारे ना। तो ए परिस्थितिते जदि ईगले लड़ाई भयंकर शिकारी माने शकुनी संगे हो जाए तो एदेर मध्ये के जितबे। तो सबा प्रथमे कथा बोली ईगलेर, जेरकम आमरा एटी सकले जानी ईगल एकटी शिकारी जीव आर तार क्षमतार धारणा आपनी एटिर माध्यमे लागाते पारेन जे कि से तार थेकेओ पाँच गुण बेशी ओजनेर जीव के निये सहजे उड़े जेते पारे। आर जदि कथा बोली शकुनीर, तो एर आकार ईगलेर থেকেও অনেকটাই বড়, কিন্তু এর ঠোঁট আর নখ ঈগলের তুলনায় অনেকটাই কমজোর হয়। আর সে সব সময় মারা যাওয়া জীবকেই খায়, কিন্তু সেখানে ঈগল নিজের দমে শিকার করে। আর এই পরিস্থিতিতে যদি ঈগল আর শকুনির মধ্যে লড়াই হয়, তবে ঈগল তার মজবুত ঠোঁট আর ভয়ানক নখের মাধ্যমে শকুনিকে সহজে হারিয়ে ফেলবে। আর আপনার মতে এদের মধ্যে কে জিতবে নিচে কমেন্টস করে অবশ্যই বলবেন।